ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्यपाल ह रईपुर के एक निजी विश्वविद्यालय के दूसरइया दीक्षांत समारोह म होइन शामिल। बस्तर के दरभा म होए सड़क हादसा म तीन माईलोगिन समेत चार झन के मउत, 30 ले जादा घायल। अउ दंतेवाड़ा जिला म सर्चिंग म 1 लाख रुपया के इनामी माओवादी समेत तीन झिन माओवादी गिरफ्तार। अब समाचार विस्तार ले। राज्यपाल रमेन डेका ह आज रईपुर के एक निजी विश्वविद्यालय के दूसरइया दीक्षांत समारोह म शामिल होइन। समारोह म उमन 21 झन विद्यार्थी मन ला स्वर्ण पदक अउ 18 विद्यार्थी मन ला रजत पदक समेत 362 झन ला डिग्री प्रदान करिन। कार्यक्रम म गोठियात हुए राज्यपाल ह किहिन कि जीवन म आगू बढ़े बर सीखना जरूरी हे। ओमन किहिन कि सुग्घर मनखे बनना चाही, काहे कि उही मन बढ़िया समाज के निर्माण करथे। ओमन विद्यार्थी मन ले किहिन कि अपन लक्ष्य ला पाए बर कड़ा मेहनत अउ लगन ले काम करव। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज रईपुर म होम्योपैथी रिसर्च और डेवलपमेंट एसोसिएशन डहार ले राखे गए नेशनल होम्योपैथी सेमिनार म शामिल होइन। ए मउका म ओमन किहिन कि होम्योपैथी ह प्रतिरोधक क्षमता ल बढ़ा के बीमारी ल ठीक करे म सक्षम हे। श्री साव ह किहिन कि देश के अच्छा रिसर्च अउ मेडिकल संस्थान के अध्ययन करके प्रदेश म घलो एक ठन होम्योपैथी के बढ़िया मेडिकल कॉलेज अउ रिसर्च सेंटर शुरू करे जाही। कार्यक्रम म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह घलो उपस्थित रिहिन। बस्तर जिला के दरभा क्षेत्र म आज एक मिनी ट्रक ह पलट गे। ए घटना म तीन माईलोगिन समेत चार झन मनखे के मउत हो गे। उहें, लगभग 30 झन घायल हो गे हे। बताए जावत हे कि ए मिनी ट्रक म लगभग 45 झन सवार रिहिन, जेन मन बाजार जावत रिहिस। लौटत हुए चांदामेटा अउ कोलेंग गांव के बीच मिनी ट्रक ह पलट गे। घटना के जानकारी पाके सीआरपीएफ कैंप के जवान मन मौका म पहुंचिन अउ घायल मन ल अस्पताल पहुंचाइन। एती, सूरजपुर जिला म रेलवे फाटक पार करत हुए मोटरसाइकिल सवार दू झन युवक मालगाड़ी के चपेट म आ गए। एमा एक झन के मउत हो गए, उहें दूसरइया ह घायल हे। जानकारी मिले हे कि करंजी चौकी क्षेत्र के बतरा रेलवे फाटक मेर मालगाड़ी के निकले के बीच रेलवे क्रॉसिंग ले ए युवक मन ट्रैक का पार करत रिहिस, उही बीच एमन चपेट म आ गिस। उहें, दुरूग जिला के मोहंदी गांव के तीर काली संझा स्कूल ले घर लौटत एक नोनी लइका ह हाईवा के चपेट म आ गे, जेखर ले ओकर मौके म ही मौत हो गए। एती, रायगढ़ म जिंदल रोड म वृंदावन चौक के तीर पाछू रतिया ट्रेलर ले एक मोटरसाइकिल ह टकरा गए। मोटरसाइकिल सवार के मौका म ही मौत हो गए। जांजगीर चांपा जिला म राझा रोड के तीर पाछू रतिया यात्री बस अउ कैप्सूल गाड़ी म होए टक्कर ले 13 झन लोगन के लागे हे। बस म 20 झन बइठे रिहिस। घायल मन ल नवागढ़ अस्पताल म भर्ती कराए गे हे। सुकमा अउ बीजापुर जिला म सुरक्षा बल के दू नवा कैंप बनाए गे हे। पहिली कैंप सुकमा के गढ़ गोमगुड़ा अउ दूसरइया कैंप ह बीजापुर के कोंडापल्ली के वाटेवागू म शुरू होए हे। ए मौका म दूनों जिला के पुलिस अधीक्षक, सीआरपीएफ के डीआईजी अउ कोबरा बटालियन के कमांडेंट जुरे रहिन। कैंप खुले ले सुरक्षा बल के पहुंच अब सुकमा म रायगुड़म ले आगू अउ बीजापुर म कोंडापल्ली ले आगू तक हो गे हे। दक्षिण पूर्व रेलवे के चक्रधरपुर मंडल के चक्रधरपुर लोटापहाड़ रेलवे स्टेशन के बीच मरम्मत के काम करे जावत हे, जेकर सेती 23 अउ 24 दिसंबर के कुछेक रेलगाड़ी के अवई-जवई प्रभावित रही। 24 दिसंबर के बिलासपुर टाटानगर एक्सप्रेस रद्द रही। उहें, 23 दिसंबर के पुणे सांतरागाछी एक्सप्रेस अउ हजूर साहेब नांदेड़ सांतरागाछी एक्सप्रेस 2.5 घंटा देरी ले चलही। एकरे जइसन 24 दिसंबर के हावड़ा सीएसएमटी दुरंतो एक्सप्रेस अपन समय ले 6 घंटा देरी ले चलही। प्रदेश म बाढ़त अपराध अउ नशाखोरी के विरोध म युवा कांग्रेस 23 दिसंबर के मुख्यमंत्री निवास के घेराव करही। आज कांग्रेस मुख्यालय राजीव भवन म पत्रकार मन संग गोठियात हुए युवा कांग्रेस के प्रदेश प्रभारी शेष नारायण ओझा ह किहिन हे कि प्रदेश म अपराध अउ नशाखोरी सरलग बाढ़त हे, जेखर ऊपर राज्य सरकार ह लगाम नइ लगाए सकत हे। ओमन बताइन कि 23 दिसंबर के मुख्यमंत्री निवास के घेराव के बाद 24 दिसंबर के बिलासपुर म नशा के खिलाफ हाफ मैराथन होही, जेमा कांग्रेस के अब्बड़ अकन बड़का नेता मन भाग लिही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ आगू बढ़बो बाचे समाचार कोति। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म 19 दिसंबर ले जारी अंतर महाविद्यालयीन युवा महोत्सव मड़ई म छात्र मन अपन-अपन जिला के लोक संस्कृति, लोक परब, रीति रिवाज अउ पर्यटन स्थल के मनमोहक झांकी प्रस्तुत करिन। एमा पर्यावरण अउ जल संरक्षण, नारी सशक्तिकरण, सुपोषण जइसन विषय ऊपर संदेश घलो देन। ए बेरा छात्र मन ह पारंपरिक परिधान म कर्मा, पंथी, राउत नाचा, सरगुजिया नृत्य, मुड़िया अउ जवारा नृत्य के संग ही गौरी गौरा जइसे प्रस्तुति देन। काली 22 दिसंबर के ए महोत्सव के समापन होही। दंतेवाड़ा जिला के अरनपुर पुलिस ह सर्चिंग म तीन झिन माओवादी ल पकड़े हे, जेमा ले एक माओवादी कोवासी देवा ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। ए तीनों झन ऊपर मुलेर रद्दा तीर आईईडी विस्फोट के घटना म शामिल रहे के आरोप हे। एमन के तीर ले इलेक्ट्रॉनिक डेटोनेटर अउ पावर बैटरी बरामद होए हे। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के जालबांधा पुलिस चौकी म पदस्थ आरक्षक अनिल रत्नाकर ह फांसी लगा के आत्महत्या कर लिस हे। आरक्षक के शव डोंगरगांव रोड म रामपुर घोरदा के तीर पेड़ ले लटके मिले हे। मृतक के हाथ म पेन ले कुछु लिखे हुए पाए गे हे। पुलिस ले मिले खबर अनुसार आरक्षक के शव ल पोस्टमार्टम बर भेज दे गे हे अउ ओखर परिवारजन ल घटना के जानकारी दे दे गे हे। आत्महत्या के कारण के जांच करे जावत हे। बताय जावत हे कि आरक्षक अनिल रत्नाकर ह पुलिस भर्ती म होए गड़बड़ी के 14 संदिग्ध आरक्षक मन ले एक रिहिस, जेखर बारे म पुलिस ह ओखर ले पूछताछ करत रिहिस। रईपुर के महंत घासीदास संग्रहालय म आज ले तीन दिनी संगोष्ठी शुरू होइस हे। प्राचीन छत्तीसगढ़ में कला और वास्तुकला विषय ऊपर राखे गए संगोष्ठी के उद्घाटन संस्कृति और पुरातत्व विभाग के संचालक विवेक आचार्य अउ भारतीय पुरातत्व सर्वेक्षण के क्षेत्रीय निदेशक डॉक्टर भुवन विक्रम ह करिन। आज पहिली दिन तीन ठन सत्र होइस, जेमा 15 ले जादा वक्ता मन अपन शोध पत्र के वाचन करिन। काली घलो तीन ठन सत्र होही, जेमा कई झन वक्ता मन अपन शोध पत्र के वाचन करही। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए दारी के अंक म आप मन सरगुजा जिला के गतिविधि के बारे म सुनिहा। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ए दुनों बुलेटिन आकाशवाणी जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म ही सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे प्रसारित करे जाही। नारायणपुर के रामकृष्ण मिशन आश्रम म राष्ट्रीय महिला फुटबॉल चैंपियनशिप के तहत आज पहिली सेमीफाइनल मैच मणिपुर अउ रेलवे के टीम के बीच खेले गिस, जेमा मणिपुर ह रेलवे ल हरा के फाइनल म पहुंच गे हे। उहें, हरियाणा अउ उड़ीसा के बीच खेले गे दूसरइया सेमीफाइनल मैच म उड़ीसा ह हरियाणा का 2-0 ले हरा के फाइनल म जगह बनाइस। परन दिन 23 दिसंबर के मणिपुर अउ हरियाणा के बीच फाइनल मैच खेले जाही। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्यपाल ह रईपुर के एक निजी विश्वविद्यालय के दूसरइया दीक्षांत समारोह म शामिल होइन। बस्तर के दरभा म होए सड़क हादसा म तीन माईलोगिन समेत चार झन के मउत, 30 ले जादा घायल। अउ दंतेवाड़ा जिला म सर्चिंग म 1 लाख रुपया के इनामी माओवादी समेत तीन झन माओवादी गिरफ्तार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।